गोलगप्पा वाले ह पापड़ी दे म देरी करिस त ग्राहक ह मार दिस ओला चाकू। ए मामला ह दुर्ग जिला के कोतवाली थाना क्षेत्र के अंतर्गत गंजापारा चौक के आय, जहां अनिल वर्मा नाम के एक युवक ह गुपचुप ठेला लगाथे। रात कन लगभग 10:30 बजे दू झन युवक मन ठेला मेर आइस अउ दुकानदार मेर पापड़ी मंगिस। अनिल ह आन ग्राहक मन ल गुपचुप खवाए म बिजी रहिस हे, त आरोपी मन ल 5 मिनट रुके ल कहिस। ए बात ल सुनत देरी आरोपी भड़क गए अउ गुस्सा म अपन जेब ले चाकू निकाल के अनिल के छाती ऊपर हमला कर दिस। घटना के तुरंत बाद अनिल वर्मा ल जिला अस्पताल पहुंचाए गइस, लेकिन वो दूनों आरोपी ह ओमेर ले फरार हो गए। पुलिस के कहना हे कि सीसीटीवी फुटेज अउ गवाह के बयान के आधार म ओखर पहचान कर ले गे हे अउ दूनों आरोपी ल गिरफ्तार करे बर विशेष टीम के गठन घलो कर दे गे हे। अब कमेंट म आप मन बतावा कि अइसना आरोपी मन अपन जेब म चाकू रख के कइसे घूमथे? का उनला शासन प्रशासन अउ कानून के डर नइ हे?